अच्छा बड़ भाई आज बहुत लीला लगी ना तुम भोजी भात लगी पीसा कम ये रड़ी कर डाकुले समझ की तार धन बे लक्ष्य कर देखिया ना नंदरा नंद कहले ना सारे ए गप को फेरे गो भेंगा रे कोती धाना दो बड़ भौणी दे कोन देबे कि न देबे कि जानी ये जहां छी गोटे साथे नै कि पछरे पळेबा आमे आ कोन हे पूरा देबे तो हां बड़ झियो काहे कि दिहंदी जानि छ हां हां तमे जानि छ ए पिलाइला भद्र लोक बड़ सा पळे वाली से जानि कोनी सत्य कि कोन तमे एठे कहिनो बाकी अछि आमे नाइलु रे हम पळे जी पूरा हठुटे पिला कोन हसु जिना कछि लागे कते उधरा बढ़िया बढ़िया हम पळेलु माले मास्ता नरसिंहपुरे पहिले जो आई रही बोली मत
ଛଟପଟ କରୁଛ କେ ତମର କଣ ହଉଛି? ହୁଳାହୁଳି ଦେଲେ ତ ମୁଁ ଶବ୍ଦରେ ମୋ କାନଟା ଗାଉରିଆ ହେଇଗଲା ମୁଁ ହେଇଥିଲା ନାଇଁ ନାଇଁ ମନଟା ତ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରକାର ପୁଅ ଦେଖିକି ଆଜି ଛନ ଛନ ତମେ କାହାକୁ ଦେଖେଇକି କହୁଛ ଆମେ ଭଲରେ ଜାଣିଛୁ ସତ୍ୟ କି କଣ ମ? ଆରେ ଧନ ମୋ ମା ମାନେ ହୁଳହୁଳି ଦେଇଛନ୍ତି ମାନେ ଗୋଟେ ପଦ କଲ୍ୟାଣ କରିବାକୁ ଚାଲ ନା ୟା ସୋଲା ଛାଣି ହେ ଭଲ ୟା ସୋଲା ଛାଣି ହେ ଭଲ ଆରେ ଧନ ବାପା ମାନେ ଅଛନ୍ତି ବୀର ପୁରୁଷ ତାଙ୍କ ନାକ ତଳେ ଆମର ନିଶ ଦରକାର ନାହିଁ ଆମର ଯେତକ ନନିଶୁଆ ଥିବେ ସମସ୍ତେ ହରିବୋଲ ଦେଲେ ନିଶ ବାଲା ହରିବୋଲ ଦେଲେ ଇଏ ଛାପ ଗୁଡାକ ସବୁ ଦିଙ୍କର ନିଶରେ ଲାଗିବ ଏ କଥା ହିଞ୍ଜଡା ବନ୍ଦ ଭଲ କି ଯାରେ ନିଶ ଅଛି ସେ ଖାଲି ଦେବେ ଯାରେ ନିଶ ନାହିଁ ସେ ଦେବେନି ଭାବୁଛ ପିଲା ଆସିଛି ଟ୍ରେନରୁ ଛକ୍କା ବାପା ଭାଇ ମନା କମା ପରେ ନିର୍ବେଦାନା ବାପା ଭାଇ ମନା କମା ପରେ ନିର୍ବେଦାନା ବାପା ଭାଇ ମନା କମା ପରେ ନିର୍ବେଦାନା ବାପା ଭାଇ ଦେବେ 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 ବାପାଙ୍କୁ ଟିକେ କଳେଇକି ଡାକୁନ ହଁ ଦେବେ ନା ବାଜା ଅଧିକ କରୁଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଏ ହଉ ପିଲାଙ୍କର କଣ ହଉଛି ଜାଣିଛ ହାତ ଖଲୁଛି ଆଜ୍ଞା କହିଲେ ହରିବୋଲ ଦେଇଛନ୍ତି ତେଣୁ ସବୁ କଥା ଛାଡି ଆସ ତେଣୁ ଦିଟା ପୋଷ୍ଟରୁ ଗୋଟିଏ ପୋଷ୍ଟ ବାକି ଅଛି ସେ ପୋଷ୍ଟ କଥା ଚିନ୍ତା କର ରହମ ବିଲୁକୁଲୁ ଦେଇନାହାନ୍ତି ଭାରି କହୁଛନ୍ତି ପିଲା ହଉ। ତାଙ୍କୁ ଭଳିଆ ଅପମାନ କରିଛନ୍ତି ଏ ବାପା ଭାଇ ମାନଙ୍କୁ ଦଉଛନ୍ତି ଏ ପିଲା ଯାହା ହଉଛି କହଣ ବାପା ଭାଇ ମନ କମା ରାଧା କୃଷ୍ଣ ଦୟା ବାରେ ବାହାର ଆରେ ପୁଅ ମୋର ତ ଚେପା ଭୁଲ ହେଇଗଲାଣି ଦି ଚାରି ବର୍ଷ ବାକି ଅଛି ଯେ ଲୋକ ତଳେ ଅଛି ଏଠି ଜଣକୁ ଗଲାବେଳେ ଦେବି ଆଉ ଆମକୁ ଆକାଶ ପଡେ କାହାକୁ ଦବ ସେ ଜଣକ ତାଙ୍କର ବୋଧେ କଣ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଯେ ସେ ଜଣକ ଆଖିରେ ନଜରଟା ପିଲା ରହୁଛି ସେଇଥିରେ ବି ସବୁ ପେଣ୍ଟା ଭୁଲ କରୁଛି ଆଉ ଦେଖିବା ଧନ ଛାଡି ଆସ ତାହେଲେ ଦିଟା କମ୍ପାନୀରୁ ଗୋଟିଏ ପିଲା ବହିଛି ଆଉ ଗୋଟେ ବାକି ଅଛି ବାକି ଅଛି ହଁ ଦିଟା କମ୍ପାନୀ କମ୍ପାନୀ ହଉଛି ଜଣେ ଜାଣିଛ ଜେନ୍ସ ଲାଗିଛି ତାକୁ ବୁଝା ଭଲ ସେ ବୁଝି ପାରୁନାହାନ୍ତି ସେ ଭାରି ଅବୁଝା ଗୋଟେ ଏଣ୍ଟ୍ର ଦେଇକି ଆସିଲେଣି ଆଉ ଗୋଟେ ଜୀବନ ନାହିଁ ଏଣ୍ଟ୍ର ହବ ଏ ପିଲା ହସୁଛି ମାନେ ଏ ପିଲା ଫସିଲାଣି ସେ ପିଲା ଗୋଲାପ ଫୁଲ ଦେଖେଇଲେନି ଆଉ ଆରେ ଧନ ତାହେଲେ ଏବେ ଲକ୍ଷ୍ୟ କର ରାଜି ହଉଛି ରାଧା
ଘାଟି ହେଉଛି କୃଷ୍ଣ ଭଉଣୀ ମୋର ରାଧା ଜନ୍ମ କରିସାରିଲେଣି ତାଙ୍କ ପଛରେ ପ୍ରଭୁ ଆସିଛନ୍ତି ନା ମାରିଛନ୍ତି ଗୋଇଠା ଜାଗାରେ ଆଖି ଫିଟିଛି ତାହେଲେ ପଛରେ ଯିବାକୁ ପଡିବ ଏଇଟା କହିକି ନ ବସିବ ନା ଶୁଣ ସଦାନା ଏ ଶ୍ରୀ କୃଷ୍ଣ विवाह की फेरुछंदी का घर को तम घर को सत्य की कोन अच्छा ताले तू भाभी भाई गला हैं ये कहा तो देव देव के करे विवाह हो गए खाओ से करे विवाह हो जाते रे विवाह हो जाते आहा बापू देव देव के करे विवाह हो जाते साथी होइना रफा हुआते साथी होइना रफा हुआते पोरा पोरा रफा अच्छा बड़ भाई जेतले वसुदेव देवकी भी विवाह होई फेरुथिले सेतबेले कोन सुबुथिला शून्यरु सुबुथिला किरे बाजा बाण लाइट सब ताଳ ଗଛ ବାଣ ଫୁଟୁଥିଲା बाजा लाइट सुबुथिला मौसा ଆଉ କଣ जेतले वसुदेव देवकी विवाह होई फेरुथिला रे शून्यरु कोन सुबिला पिला कहजने बाजा नाइटी କିରେ ସେ କଥାଟା ମତେ ଟିକେ କହିଲେ ସିନା ମୁଁ ଜାଣିବି सत्य की कोन हां सोनार देश भेला बारे रे रे कोसा सोना मो बारे रे कोसा सोना मो बारे रे रे कोसा सोना मो बारे जहार रथ को बहिना ने छो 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 तो कोई बात ने सोना अरे धन गोटी गोटी तो गाइले सकाळ पाई जीवो हां जाकी बंदीशाला घरे रही गले बेचे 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 तापर धन हां सर वर्ष कोन करथिले कोन करथली तमे जानि न ना ताले धन बे लक्ष्य करो देखला सर वर्ष छाटे पुत्र कंस पेटे करिला हता कंस पेटे करिला हता कंस पेटे करिला हता नगद को करना करिना सतनागद को करना करिना लोहेनी गते गत बोलना सोना
अच्छा बड़ भाई ताले भगवान को मास रे जन्म होइसिन तुम जानो कि कार्तिक मास छाड़ खाई पूर्ण इंगल न होले नहीं नहीं रहम मोर जने पाल्ला भाई बइसेंदी कार्तिक मास रे जन्म होइछंदी अरे से पाला भाई मो बापा हां हैं मो बाल जात पगारे मथे कार्तिक मास रे जन्म होइछी कि कार्तिक मास पूर्ण इंगल को ता माय न करथला हां हे का कथा छाड़िया स देखियो भगवान जन्म भाद्रव मास कृष्ण पक्ष और तमे रोजन नाचता तमे रोजन नाचता तमे रोजन नाचता उठागो उठा अठगाड़ी रात उठागो अठगाड़ी रात हनो रहम खाली बजाउ त कोन ताहले हनो एनी देबके कोन करथले कले सापड़ देवके कष्ट पाए हना बना तोरा से जाना पाए तोरा से जाना नहीं साबळ पति दिले थिला सापड़टा बतु थिले जदी 10 मास 10 दिन हैला मो बुढ़ीवा कथरा मुंड देखिछि या आजकल तो एम्बुलेंस गाड़ी लागिलानी अच्छा बड़ भाई जहाँ को रखिबे अनंत करि पारे मो बळवंत भगवान जन्म हेले पुनी साबळ दरकारे आउ आको माया बधे साबळ पति थिला मला मु तो देखिछि दासी सेंते कहथले ना जन्म मिले महिमा अन्नरे देवके मोक्षगत हेले देवके मोक्षगत हेले देवके मोक्षगत हेले सतता मोरते देखे नाच पते सतता मोरते धरे नाच पते देखे वासुदेव पद पारिना स्वाधना अच्छा बड़ भाई गाउथिले गाउथिबो हां गोटे पद खाली ताकर नामकरण देखिला भगवान जिबे मथुरा को आ बेळ नाही ना बेळ नाही तेन नवीन कुमार रे बड़ पाए गेले खेले तेन नवीन कुमार रे बड़ पाए गेले तेन नवीन कुमार रे बड़ पाए गेले हरे लागी पासा तन महल से हरे लागी तन महल से बतिया होते बाटे तेन मन ओला न हे कवारो हरी बोला गुरु कजरणी झंड मला न हे कवारो हरी